GSM मैथिली हिट्स। नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबा के लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करू और घंटी के निशान पर दबा के ऑल नोटिफिकेशन के जरूर दबाओ। पातर खिला खिला गे तगरा इंजन छै हमारा से मिला गे देखै में सबसे अच्छी पातर खिला खिला गे तगरा इंजन छै हमारा से मिला गे आ तोरा पटर पच्चा चढ़ाई देबो हाथ चढ़ाई देबो हाथ चढ़ाई देबो हाथ चढ़ाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो देखै में सबसे अच्छी पातर खिला खिला गे तगरा इंजन छै हमारा से मिला गे देखै में सबसे अच्छी पातर खिला खिला गे तगरा इंजन छै हमारा से मिला गे आ तोरा पटरी पच्चा चढ़ाई देबो हाथ चढ़ाई देबो हाथ चढ़ाई देबो हाथ चढ़ाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो छही दुबराई अबे न कइरा हमर दियाऊ सपोर्ट गे देखै में लड़ा भी सब छोड़िया से हट गे अबे न कइरा हमर दियाऊ सपोर्ट गे देखै में लड़ा भी सब छोड़िया से हट गे धरा न जाम छोड़ाई देबो हाथ छोड़ाई देबो हाथ छोड़ाई देबो हाथ छोड़ाई देबो गे अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो झेलै न परतो तोरा पहिले बागी न जान चलतौ के छौड़ी जाबो हमर बाई न जान चलतौ के छौड़ी जाबो हमर बाई न जान करे न छौड़ी ऐसन मौका तुनी सगे कहे छोकासी भाई धीरज पीरी सगे करे न छौड़ी ऐसन मौका तुनी सगे कहे छोकासी भाई धीरज पीरी सगे हां अजइया पिन से बचाई लेबो हां छिपाई लेबो हां छिपाई लेबो हां छिपाई लेबो गे अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो अभी न तेल के रेल चलाई देबो JK Yadav Films